पदटी मंगल सूचक मंगलाचरण श्लोक तापर देखिबा पालार गतिपथ केते बाट अछि आ हमो केते बाट जमक अलंकार को आधार कर गोटा पद मंगल सूचक मंगलाचरण श्लोक जम नुहरे जमक लखिले शंखासुर सुहृदि नंदित देव वृंदा शंखारी सुंदर तराग्र करार बिंदम शंखाकृति क्षितिपति प्रतनोतु नित्यं शंखादिकाय मयकाय निकाय भाजा गहल करना धीर भाव बस प्रभात बाबू चारिपाद विशिष्ट मंगल सूचक मंगलाचरण श्लोक जमक अलंकार गोटा शब्द बारंबार प्रयोग करा गले गोटा पद्य रे ताको जमक बोली कहा जाए ताले को जमक ना आद्य जमक रे आज्ञा शब्दटी प्रयोग करा जायछि से शब्दटा होछि शंख कोन बारंबार प्रयोग करा जायछि शंख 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 बारंबार प्रयोग करा आउ थर ध्यान दे शंखासुर सुहृदि नंदित देव वृंद शंखारि सुंदर तराग्र करार बिंदम शंखाकृति क्षितिपति प्रतनोतु नित्यम शंखादिकाय मयकाय निकाय भाजन कुना शंख कोन आज्ञा शंख गोटे कोन फुकंती तो शंख कला शंख कोन गोटा फुकंती तो र आज्ञा आपण माने बहु संख्यार अछंती किंतु एते दूर रे सब बसचंती पाखरे दीटा चौकी फांका पुनी दीटा चौकी बसिचंती ते पाखो को टिके पळे आसिला आज्ञा पाला गाइबा को भल लागिवो कारण गीत मुह को कथा हूँ मुह पड़िला आज्ञा गीत गाइबा को भल लागिवो आ मुह ए कथा कहला बेले जदि टिके आपण मुंड हलेइले ताले कथा कहिबार भाव आसीओ स्वाई भाई हमर पाला गाइले से पाला रे भाव नाही कि रस नाही से घोषी जदी आपण देखिबे गहिर मझिर जदी स्वाई भाई की ठिया करिवे केई लोक नथिबे खाली जोड़िए चौकी पकेइबे तांकु ठिया करिवे से एमति पाला बोलिबे तांकोरा मंच ऊपर पाला जाहा केई लोक थिले पाला जाहा केई लोक नथिले पाला सेया आज्ञा पाला भितरे भाव न रहिले रस न रहिले कोन हबो काउ बसरे बसारे ढमाणा पसिबा जाहा मो स्वाई भाई रो पाला सेया किंतु पाला रे भाव आसिले ए कथा होबनी तेनु आज्ञा मु टिके विनम्र निवेदन करूची आपण मन टिके पाखु को पळे आसंतु स्वाई भाई कहले पाला भलो हेले पाखु को आसीबे ना ना पाखु को आसीबे ए बार द्वितीय पर्याय धीरे धीरे खसिबे लोक आपण माने अवश्य जते शीघ्र जिबे आम पई सुविधा आमे जाई कि टिके शांति रे सोइबु हां तथापि टिके पाला जो घंटा को बुलिबा मु भाबुची आपण माने मो अनुरोध रक्षा करिवे लुटु बाबू टिके डाकी आम ना आपण बसिले केमि हबो कर्ता बसिले हबनी टिके आगो को डाकी आसीबा आगो चौकी गुडा को पूर्ण हो जाऊ तापर दूर रे जते फांका रहिले भी चलियो र मु भाबुची मो कथा आपण माने रक्षा करिवे चारिपद कथा शंख शंख कोन आपण माने मन रखिबे शंख होउची गोटे मंगल वाद्य कोन मंगल वाद्य जे कोनसी मांगलिक कार्य आरंभ करंदु आपण मान सर्वप्रथम आज्ञा शंख बाजे विभाग रटिए हम हिंदू संस्कृति रे शंख न बाजिले हम व्रत घर हम घर प्रतिष्ठा हम जे कौन मंगल कार्य करती सर्वप्रथम शंख बाजिबो पुना शंख खाली मंगल वाद्य नुह शंख होची गोटे वीर वाद्य आज्ञा वीर वाद्य केमितिया आपण मान देखिबे महाभारत युद्ध आरंभ होला सर्वप्रथम शंख बाजिला बजैले किए भगवान श्री कृष्ण शंख बजैले कौन शंख बजैले श्रीमद् भगवत गीता गीतापद श्लोक कहले पंचजन्य ऋषिकेशो देवदत्ता धनंजय
ପୌଣ୍ଡ୍ର ତତ୍ତ୍ୱ ମହାସଂଘ ଭୀମକର୍ମା ରୂପୋଦର ଭଗବାନ ଶ୍ରୀକୃଷ୍ଣ ପାଞ୍ଚଜନ୍ୟ ନାମକ ଶଙ୍ଖ ବଜେଇଲେ। ଯେତେବେଳେ ଭଗବାନ ଶ୍ରୀକୃଷ୍ଣ ଶଙ୍ଖ ବଜେଇବା ଆରମ୍ଭ କଲେ, ପାଖରେ ଥିଲେ ସଖା ଅର୍ଜୁନ, ଦେବଦତ୍ତ ନାମକ ଶଙ୍ଖ ଅର୍ଜୁନ ବଜେଇଲେ। ପୁନଃ ଦେବଦତ୍ତ ଶଙ୍ଖ ଯେତେବେଳେ ଅର୍ଜୁନ ବଜେଇଲେ, ବୀର ବୃକୋଦର ଭୀମ ଗୋଟିଏ ଶଙ୍ଖ ବଜେଇଲେ। ପୌଣ୍ଡ୍ର ନାମକ ଶଙ୍ଖକୁ ବଜେଇଲେ ବୀର ବୃକୋଦର। ଶ୍ରୀମଦ୍ ଭଗବତ ଗୀତାରେ କୁହାଗଲା ପୌଣ୍ଡ୍ର ତତ୍ତ୍ୱ ମହାଶଙ୍ଖ। ଶଙ୍ଖ ପୂର୍ବରୁ ମହାଶବ୍ଦଟି ଲଗେଇଲେ ଆଜ୍ଞା କିଏ? ଶ୍ରୀମଦ୍ ଭଗବତ ଗୀତାର ବ୍ୟାସ। କାହିଁକି ମହାଶବ୍ଦ ଲଗେଇଲେ? କଣ? ଆରେ ବଡ ହେଇଥିବାରୁ ନୁହଁ, ଶଙ୍ଖ ପୂର୍ବରୁ ମହାଶବ୍ଦ ବୁଝିଲେ ସିଏ ବିପରୀତ ଅର୍ଥକୁ ବୁଝେଇବ। ଗୋଟା ହାଡକୁ ବୁଝେଇବ, ଅମଙ୍ଗଳ ଅର୍ଥକୁ ବୁଝେଇବ। ଗୋଟା ହାଡ ଗୋଟା ମୁଣ୍ଡକୁ ବୁଝେଇବ। କଣ ଆଜ୍ଞା? କେତୋଟି ଶବ୍ଦ ପୂର୍ବରୁ ମହାଶବ୍ଦ ଲାଗିଲେ ତା ବିପରୀତ ଅର୍ଥକୁ ବୁଝାଏ। କହିଲେ ସଂଖ୍ୟା କହିଲେ ତଥା ମାଂସେ ବୈଦ୍ୟ ଜ୍ୟୋତିଷିକ ତଥା ଛାତ୍ରାୟଂ ପଥି ନିଦ୍ରାୟଂ ମହତ ଶବ୍ଦ ନଦୀୟତେ। ये शब्द पूर्व महाशब्द लगे विपरीत अर्थ बुझेब। शंख वीरवाद्य मंगलवाद्य, किंतु महाशंख कहले हाड़ अर्थ पौंड्र नामक राक्षसर सेटा मुंडर हाड़ होती महाशंख लगेले। पौंड्र तत्व महाशंख भीमकर्मा वृकोदर। तेणु शंख पूर्व महाशब्द लगे तैले तैल पूर्व महातैल लगे विपरीत अर्थ को बुझेब। तैल शब्दर अर्थ पंडित महातैल शब्दर अर्थ मध्य। शंखे तैले तथा मांसे मांस पूर्व महामांस लगिले गो मांस को बुझाए। वैद्य महावैद्य लगिले आज्ञा तार वैद्य शास्त्र भितर मोटे ज्ञान नहीं। शंखे तैले तथा मांसे वैद्य ज्योतिषिके तथा ज्योतिष पूर्व महाज्योतिष लगिले विपरीत अर्थ को बुझाए। यात्रा कुना महायात्रा शब्दर अर्थ मृत्यु। पथ महापथ शब्दर अर्थ मृत्यु। निद्रा महानिद्रा शब्दर अर्थ मृत्यु। तेणु यात्रायां पथि निद्रायां महत शब्द न दियते। एते शब्द पूर्व महाशब्द लगे नहीं रे। तेणु पौंड्र नामक शंख पूर्व पुराण पुरुष महामुनि व्यास आज्ञा महाशंख लगेले। तेणु शंख भीम बजेला से शंख ना पौंड्र। जेतबळे ये तीन जन शंख बजेले आउ तीन जन पांडव मानक भितर रही पारले नहीं रे। किए बजेले ना अनंत विजय राजा कुंती पुत्र युधिष्ठिर नकुल सहदेवस्य सुघोषा मणिपुष्पक। अनंत विजय नामक शंख को बजेले किए? धर्मराज युधिष्ठिर। जेतबेले धर्मराज युधिष्ठिर अनंत विजय नामक शंख बजेले आउ तांको पाखरे थिले नकुल। नकुल कुना कोन शंख बजेले? गेंडा शंख नहीं रे। अनंत विजय राजा कुंती पुत्र युधिष्ठिर नकुल सहदेवस्य सुघोष मणिपुष्पक। अर्थ नकुल कर सहदेव ना सुघोष, सहदेवर शंख ना मणिपुष्पक। पांडव पांच भाई सहित भगवान श्री कृष्ण शंख ना कहली स्वाई भाई पाला गाउच। आज पाला तो संपूर्ण स्वाई भाई ठकी दे गले चारि पद पुराणा कालिया छांद चंपू बोली दे कहले पाला आर भीतर अच्छे आ पाला कोठी नाही। पाढ़ी भाई काले ब्रेक मारी मारी जाउची। मु अनुभव कलानी मो ब्रेक को स्वाई भाई रो भारी डर। से अनुभव कर सारलानी भल भाव बुझी सारलानी। मु जेते जहा पाला गाइले पाढ़ी बोधे चारि थर ब्रेक मार देले मो पाला तारी भीतर पछिए ही जाउची। नइले ब्रेक को तमे का एते लक्ष्य करूछ आ तमे जेते लक्ष्य गले मु कहिछि तमे ब्रेक बेले ही न गाड़ी तमरो भाव नाही रस नाही कथा नाही र र र खाली सुखिला पाला काउ बासर ढमणा। बेला जदि भला दिखंड रुटी खाई दियो नला जी खुआई देबनी रुटी चारि पट र पाला कहलो
ମୁଁ ପ୍ରଥମ ଦିନ ତ ଗାଇ ପାରିଲେନି ପାଲା, ଦ୍ୱିତୀୟ ଦିନ ପାଲାରେ କହିଲେ ଯୋଡାଏ ସବ ଖରାପ। ଆଜି ତାକୁ ବାଲାନ୍ସ କରି କହିଲେ ଯୋଡା ନୁହଁ ଗୋଟା ସହ ଖରାପ। କାହିଁକି ନା ମୁଁ ସମାଲୋଚନା କଲି କି ସତ୍ୟ ନାରାୟଣ ତମର ଆରାଧ୍ୟ ଦେବତା ସଂସାରପୁରରେ ପାଲା ଗାଉଛ, ଇଏ ଗାଁ ସୋମେଶ୍ୱର ଠାକୁର ଇଏ ସେଇଠୁ ଆଜି ଆଉ ଭେଜା ପାଇଲାନି। ଗୋଟା ବାଲାନ୍ସ କଲେ କହିଲେ ନାଇଁ ନାଇଁ ଡେଙ୍ଗା ଆରେ ଭାଇ ତମକୁ ନାଁ କହି ଆସୁନି, ତମେ ବିଷୟରେ ମହତ୍ଵ କୋଉଟେ ବୁଝିବ? ତା ନା ଡେଙ୍ଗା ନୁହଁ ସାରେ। ଜଣେ ଓଡିଶାର ଲବ୍ଧ ପ୍ରତିଷ୍ଠିତ ପାଲା ଗାୟକ, ସିଏ ଯଦି ତା ନା ଡେଙ୍ଗା କହିବେ ତାହେଲେ ଚାହାଳି ପିଲା ସେ ନା ଆଉ କଣ କହିବେ? ଭାଇ ସେ ନା ଡେଙ୍ଗା କଣ ତାରି ମୁଣ୍ଡ ଇଏ ପାଳିଆ ମୁଣ୍ଡ କହିବ ଡେଙ୍ଗା ପେଟ ଗିଳାସ ମସ। ଆରେ ସ୍ୱାଇଁ ଭାଇ ତମେ ଓଡିଶାର ଜଣେ ଲବ୍ଧ ପ୍ରତିଷ୍ଠିତ ପାଲା ଗାୟକ, ତମେ କଣ ଡେଙ୍ଗା କହୁଛ? ଓ ବିଷୟରେ ତମର ଜ୍ଞାନ ନାହିଁ। ଆଉ ଡେଙ୍ଗା ନୁହଁ ସେଟା କହୁଛ? ନାଇଁ ନାଇଁ ଡେଙ୍ଗା କଣ କହୁଛ? ତାଲ ବ୍ୟାସ ଭାଇ ମୁଁ ଗୋଟେ ଟ୍ରେନିଂ ଯାଇଥିଲି କାଲକାଟା, ସେମାନେ କହିଲେ ଓଡିଶାର ଲୋକମାନଙ୍କୁ ଉଚ୍ଚାରଣ କରି ଆସେନି। ମତେ ବଡ ବାଧିଲା କଥାଟା। ଯେତେବେଳେ ସେ ଉଚ୍ଚାରଣ କରି ଦେଖେଇ ଦେଲେ ମୁଁ ଅନୁଭବ କଲି ସତରେ ଆମକୁ ଉଚ୍ଚାରଣ କରି ଆସୁନି। ଆଉ ଆମେ ଉଚ୍ଚାରଣ ଯାହା କରୁଛେ ସବୁ ଯାକ ଦନ୍ତୀୟ ଉଚ୍ଚାରଣ କରୁଛେ। ଆରେ ତିନିଟା ସ୍ୱର ଉଚ୍ଚାରଣ ସ୍ଥାନ ଭିନ୍ନ ଭିନ୍ନ। ଗୋଟାଏ ତାଲବ୍ୟ ଅର୍ଥ ଉଚ୍ଚାରଣ କଲା ବେଳେ ଜିଭ ତାଳୁରେ ଲାଗିବ, ଗୋଟା ଦନ୍ତୀୟ ଉଚ୍ଚାରଣ କଲା ବେଳେ ଜିଭ ଦନ୍ତରେ ଲାଗିବ, ଗୋଟା ମୂର୍ଧନ୍ୟ ଉଚ୍ଚାରଣ କଲା ବେଳେ ମୂର୍ଧାରୁ ଆସିବ। ତମେ ତ ନା ଆଜି ଯାଏ ଜାଣିନ, କହୁଛ ଡେଙ୍ଗା ମସ ପେଟ ଗିଳାସ। ଆଉ ତମେ କୁଆଡୁ ର ମୂଲ୍ୟ ବୁଝିବ? ମନେ ରଖ, ଆଜି ଖାଲି ଉପରେ ଯଦି ପାଲା ଗାଇକି ବୋଲିବି 4 ଘଣ୍ଟା ପାଲା ସାରିଦେବି। ତମ ନାଁ ପୂର୍ବରୁ ନୁହଁ, ତମ ନାଁ ପୂର୍ବରୁ ଆଗ ଲାଗିଛି। ତମେ ଜାଣିନ ସେ ପୁଣି କୋଉ ନୁହଁ, ସେଇଟା ତାଲବ୍ୟ ବାବୁ। ଯୋଉଦିନ ବିଶ୍ୱନାଥ ସ୍ୱାଇଁ ଶ୍ରୀଯୁକ୍ତ ନଈ ଶ୍ରୀ ବିଯୁକ୍ତ ହେବେ, ଶ୍ରୀହୀନ ହେବେ, ତାଙ୍କୁ କିଏ ପଚାରିବେଟି? ଖାଇବାକୁ ମିଳିବଟି? ତମକୁ ଦାନ ମିଳୁଛି ତାଲବ୍ୟ ପାଇଁ। କଣ ଆଜ୍ଞା? ନା ଶ୍ରୀଯୁକ୍ତ। ଶ୍ରୀ କହିଲେ ଲକ୍ଷ୍ମୀ, ଆଜ୍ଞା ଲକ୍ଷ୍ମୀଙ୍କ ପାଇଁ ଆମକୁ ଦାନା ଗଣ୍ଡିଏ ମିଳୁଛି। ତମେ ତ ସେ କୁ ନିନ୍ଦା କରୁଛ, ଭାଇ ତମକୁ ଦାନା କିଏ ଦବ? ପୁଅ ବେଶୀ ହାର୍ଡ ହେଲେ ମତେ ମନା କରିବୁ, ଟିକେ କମେଇଦେବି। ତ ବାପାକୁ କାଳେ କାଟିବ, କିନ୍ତୁ ବାପା ଛାଡ ଛୁଡୁ ନାହିଁ। ନହେଲେ ତୁ ଯା ବସାରେ ଶୋଇବୁ, କାଳେ ବେଶୀ ହାର୍ଡ ହେଲେ ତୋ ବାପାକୁ କାଟିବ। ତୋ ବାପା ମତେ ଯେତିକି ଗାଳି କରିକି ଆଜି ଯାଇଛି, ଆଉ କଣ ଛାଡିବାର ଅଛି? ନାଇଁ ନାଇଁ ୟୁଟ୍ୟୁବରେ ଛାଡିବୁ ନା, ଆକୁ ଯଦି କାଟିବୁ ଦେଖିବୁ ପୁଣି। ରେକର୍ଡିଂ ହଉଛି ଦେଖିବା। ଆରେ ଯଦି ଶ୍ରୀ ଘରେ ନାହିଁ, ଭାଇ ସେ ଘରର ମୂଲ୍ୟ କିଛି ଅଛି? ଆଚ୍ଛା ଶ୍ରୀଟା କହୁଛ କଣ କହିଲେ? ତାଲବ୍ୟ ଖରାପ। ଆଚ୍ଛା ଦେଖ, ଶ୍ରୀ କଥା ଛାଡି ଦିଅ। ଆରେ ଶରୀର ଭିତରେ ଆଜ୍ଞା ଆମେ ପାଇଛେ ଏଇଟା କଣ? ଶରୀରଟା କହୁଛ? ଆଚ୍ଛା ତମ ଶରୀର ନଥିଲେ ତମେ ପାଲାକୁ ଆସିଥାନ୍ତ ଟି? ଟିକେ ତାଲବ୍ୟ ବିଷୟରେ ଗବେଷଣା କର। ଭାଇ ଶରୀରର ଅଙ୍ଗ ଯେତେବେଳେ ଅଧିକ ସୁନ୍ଦର ହେଇଯାଏ ତାକୁ କୁହାଯାଏ ଶ୍ରୀ ଅଙ୍ଗ। ଯେତେବେଳେ ତମେ ଶ୍ରୀ ବିଯୁକ୍ତ ହବ, ଶରୀର ଶ୍ରୀ ଅଙ୍ଗ ହେଇପାରିବ ନାହିଁ ରେ। ଭଗବାନଙ୍କର ସବୁ ହଉଛି ଶ୍ରୀରେ। ଶ୍ରୀ ମନ୍ଦିର ପୁନା ଶ୍ରୀରେ ଶ୍ରୀ ମନ୍ଦିର, ଶ୍ରୀ କ୍ଷେତ୍ର, ସବୁ ଶ୍ରୀ ଅଙ୍ଗ, ଶ୍ରୀ ଅଙ୍ଗ, ଶ୍ରୀ ଭୁଜ, ଶ୍ରୀ ପୟର, ଶ୍ରୀ କର, ସବୁ ଆଜ୍ଞା ଶ୍ରୀରେ। ଯୋଉଦିନ ଶ୍ରୀ ପଳାଏ ଅଙ୍ଗରୁ ମନ ଦୁଃଖ ହୁଏ, ଭଗତ ଟିଏ ଡାକୁଛି ଉଠାପଦ ଚମ୍ପୁ ବୋଲିବି। ତମେ କଣ ଭାବୁଛ ତମେ ଏକୁଟିଆ ଚମ୍ପୁ ଜାଣିଛ? କିଶୋର ଚନ୍ଦ୍ର ଆନନ୍ଦ